राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। एगो सांसद के चलते कटघरा में समूचा बीजेपी। लोकसभा चुनाव के समय अब नगीचे आ रहल बा, कुछ महीना बाँचल बा। ऐसना में सगरो राजनीतिक पार्टियन के मुद्दन के तलाश रहेला, खासकर ऐसना मुद्दा के जौने पर अपना विरोधियन के पाही लगावल जा सके। संसद के 5 दिन ले चले वाला विशेष सत्र के अंतिमवा दिने लोकसभा में चर्चा के बीचे कुछ ऐसन हो गई जौना से सरकार में बैठल बीजेपी के खिलाफ विरोधियन के बैठल बैठावल मोर्चा खोले के मौका मिल गई, हल्ला गुल्ला करे के मौका मिल गई। बीफे के दिने लोकसभा में चंद्रयान पर चर्चा होत रहे। चर्चा के दौरान बोलत बोलत दिल्ली बीजेपी के सांसद रमेश विधुड़ी बीएसपी के अमरोहा से सांसद कुंवर दानिश अली के लेके अचानक उटपटांग बोले लगना। उनके एक तरह के बोलल देख वहाँ बैठल सगरो सांसद अकबका गई। उस समय लोकसभा अध्यक्ष के कुर्सी पर कोड़ी कुनील सुरेश बैठल रहना। कई बार वो विधुड़ी जी के बैठे खातिर कहना, लेकिन वो कहाँ माने वाला, बोलते रहना। उटपटांग बोली वाला उनकर वीडियो सोशल मीडिया पर खूबे वायरल भइल। उमे है सांसद के चलते बीजेपी के चाल चरित्र के लेके खूब चर्चा कई लोग। विधुड़ी के व्यवहार पर बीएसपी सांसद दानिश जी लोकसभा अध्यक्ष ओम बिरला जी के एगो चिट्ठी लिखना। खाली दानिशे नहीं बल्कि सगरो विपक्ष के नेता है मुद्दे पर एकवट गए। एके मुहे सगरो बीजेपी के चाल चरित्र के बखिया उधारे लगना। जब लोकसभा में कुल होत रहे वो जुनी विधुड़ी जी के ठीक पाछे बैठल केंद्र सरकार के बड़का मंत्री रविशंकर प्रसाद और डॉक्टर हर्षवर्धन ई दोनों जाने हंसत रहल लोग। सफा सफा कुल वीडियो में लौकत रहे। विरोधी नेता लोग एहू के गलत बतावल लोग। उत्तर प्रदेश कांग्रेस की ओर से ट्वीट में लिखाइल, ई हमें बीजेपी सांसद रमेश विधुड़ी जी जवन संसद में बोलत जुनी विपक्ष के एगो मुस्लिम सांसद खतरा ऐसन शब्दन के इस्तेमाल कैलन जेकर सामान्य आदमी भी ना इस्तेमाल करी। उनकर यही व्यवहार पर ना तो अध्यक्ष जी कुछ कहले अन्ना उनकर संगतिया लोग ही कुछ कैल लोग। डॉक्टर हर्षवर्धन और रविशंकर प्रसाद जैसन बड़का सांसद लोग तो हंसे बेहसे में लगल रहल लोग। वो कहलन कि भाजपाइयन के संस्कारी चेहरा और उनके चाल चरित्र में कोनो तालमेल ना है, बिल्कुल ही दोनों अलगे अलगे है। वो लोगन के सलीका संस्कार और नियति यह है जौन वीडियो में लौकत बा। लेकिन अब लोगन के मानसिकता अब समूचा देश भी जान गइल बा। पर कांग्रेस के साथे साथे सगरो विपक्ष एक साथे बा। एके मुहे सभी एके गलत बतावता। बीएसपी सांसद दानिश अली तो इतना दुखी हो गइल ना जे चिठिया में लिखले कि जौने भाषा के इस्तेमाल एगो अल्पसंख्यक सांसद खातिर कइल गइल बा, अगर ओह पर कार्रवाई नहीं हुई तो हम सदस्य पद छोड़ दे। यहाँ तक कि बीजेपी सांसद के बयान के वीडियो शेयर करत लिखल है कि संघ और मोदी जी अपना प्रयोगशाला में का यह सिखावेला लोग, जो आपके सिखावल लोग एगो चुनल सांसद खातिर भरी लोकसभा में आतंकवादी उग्रवादी और बहुत कुछ जैसन अपमानित करे वाला भाषा बोल सकता, वो औरी मुसलमानन खातिर का भाव रखत हुई। यह सोच के करेजा कांप जाला। ऐसना में चुनावी साल में विपक्ष के हाथे एगो मुद्दा मिल गइल बा। अब देखे के बा कि एकर उ कितना फायदा ले सकता। कुछ होके लेकिन सियासत में एगो सियासी बवंडर तक खड़ा हुई गइल बा। आज के कार्यक्रम में बस इतना ही। फिर यही कार्यक्रम में मुलाकात हुई यही समय यही चैनल पर। तब तक खातिर नमस्कार।